हरे कृष्णा. सगळ्यांका मिगेल तर्फे नमस्कारू दंडवत प्रणाम. नव वर्षाची शुभेच्छा. कृष्णाला मागून घेता की मिगेल पुराय आमची गेल बहिणी बांधवांक कृष्ण कृपा प्राप्त जावं अशीची कृष्णाल विषयू आम्ही तागेल कथा ऐकूच्याक गुणगान करच्याक आम्ही अशी वोट्टू जावत मेळतर असोची. आणि वापस एकपटी मुरलीधर चरण प्रभूक मनादकून आभार करता की म्हाका आमची गेली इस्कॉन परिवारांतू मेळून दिलेले म्हणून म्हाका भारी भारी खुशी. आणि हांव एक डिस्क्लेमर घालता असं म्हाकाय समो आमची गेली आहे ना मात्र आय विल ट्राय अँड हांव ह्या विशया एक्सपर्ट नाही जाल्यार हांव एक प्रयत्न करता असं. नैमिषारण्य इट इज अ व्हेरी व्हेरी होली प्लेस. आय विल ट्राय ताजे महात्म्य सांगून एक सान नम्र प्रयत्न करता असं तुम्ही पुरे म्हाका सांभाळ घेवका हे आशेन स्टार्ट करता. काही चूक जाल्यार तुम्ही सगळ्यांनी म्हाका सांभाळ घेवका आणि माफी दिवका. मुलकी विषय त्यांनी सांगले आता मुरलीधर प्रभून उग्र नरसिंह आता 26 प्रतिष्ठे पूर्ण वचून आम्ही जस्ट आता अभिषेक अटेंड कोण आयले मात्र आणि नरसिंहा लेगी मागून घेता की आयची हे सत्र लायक अडथळ येना अशी पार पडायची म्हणून. नैमिषारण्य ते स्लाइड्स शो जातल की प्रभू. वही माताजी दिव्या की होस्ट केलेलं कुठलं जात ते करता जायचे हा सूर करता जायत माताजी. नैमिषारण्य अरण्य म्हळ्यारी फॉरेस्ट विंगड विंगड पुराण ताचे उल्लेख असं नैमिषारण्याचे. वराह पुराणा भितरी ताजे या प्रेझेंटेशन स्लाइड शो वर वराह पुराणांतू ताचे उल्लेख असं. निमसर म्हणून जाग असं गोमती नदी लागीची सीतापूर डिस्ट्रिक्ट युपींतू आणि रामायण महाभारतातूय हाचे उल्लेख असं. आता आज आम्ही नैमिषारण्य या जाग्याच महात्म्य विषया चर्चा करूया. थोडे हांव तुमका इन्फॉर्मेशन सांगता विंगड विंगड हांतू दाखवून कॉन्टेंट. एक सानी कहाणी असं एक स्टोरी असं. वराह देवानं उपदेशात्मक घडवणूक एक सांगील त्या भूमी देवीक त्याचे एक नरेशन हांव तुमका दिता. एक राय आशिल्लो प्रसिद्ध शूरवीर राय सुप्रतिका म्हणून तागेलें नाव. दोन राणी तागेली विद्युत प्रभा आणि कांतिमती म्हणून दोन्ही बायलांका चेडू ना आशिल्लीची आणि मस्त उदास आसतालीची. एक दिवस चित्रकूट माउंटनारी म्हळ्यार ही चित्रकूट पर्वता लेगी राय वता आणि दुर्वास मुनी लेगी मस्त सेव करता. दुर्वास मुनी अत्री मुनी पुतू दुर्वास मुनी मस्त सेव करून पूश करून दिता तांकां. दुर्वास मुनी आशीर्वाद दिता की तुका एक चेल्लो जावो बलवान चेल्लो पुराय विशयांत ज्ञानी आसतलो मात्र दुर्गुण म्हळ्यार तो मस्त क्रूर आसतलो म्हणून. नाव तागेलें दुर्जया सांगून दिता. राय वापस येता. दोन्ही बायलांक एक एक चेल्लो जाता. एक दुर्जया विद्युत प्रभाक आणि कांतिमतीक एक सुद्युम्न. दुर्वास मुनी चेल्ल्यार पुराय तांगेल पुराय संस्कार करच्या येता. पुराय तांकां मोव स्वभावाची कोण दिताची आचरण तांगेल चांग कोण तांकां शिक्षा दिताची. मागीर सुप्रतिका मांतार जाता. ही गोज टू द माउंटेन. दुर्जयाक राज्य दिवन चित्रकूट माउंटनार पर्वतार वचून राबता. दुर्जया मस्त व्हड राय बलवान फुल्ल जांबूवंत जांबूद्वीप तो जिंकून घेता. स्वर्गार राबच्याक इंद्रा बाकी देवगण पुरे ताका भिवून वताची. तांणी वचून मृत्यू लोका वचून राबताची. एक दिवस राजा दुर्जया रानांतू शिकार करच्या वता. थंय ताका एक मुनील कुटीर दिसता. गौरमुखा मुनी म्हणून आसताची. चंद कुटीर रान्ना भितरी सान कुटीर चंद तळ आसता लागी. मागीर मंत्रमुग्ध करतले छान छान लायक लायक पुरे झाड्डां आसताची. फूल सुगंधी फूल लायक लायक फूल. ऋषी गौरमुख प्रसन्न आणि तेजस्वी दिसताची. राय थंय वता दुर्जय रायो. तेंगेल घरा वचून मेळया की मुनीक म्हूण ताका मना येता. तांगेल आदर सत्कार करताची म्हणून ताका आपयता. ताका गौरमुखा मुनी तांकां भितर आपयताची. जेवणाक राबताची म्हणून राबकाची म्हणून तांगेले सांगताची विनंती.
मागीर पुरे सैनिक येताची बोटूची सैनिक पुरे पळयताची इतले गरीब आमगेल मुनी असं कशी पुराय जाणाक दितली जेवणां म्हणून गौर मुखमुनी ते दर भितर कसं करताची गंगा तटार वताची आणि थंय वचून कोणाला आलोचन करताची विष्णूला आराधना करच्या सूर करताची प्रयत्न करच्या तप करच्या स्टार्ट करताची विष्णुदेव प्रकट जात थंय प्रसन्न जावन कसं जाय म्हूण निमगी म्हूण विष्णुदेवाला हांव फोटो लायला चंद पिवळी पितांबरारी चक्र शंख चक्र गदा हस्त घेऊन येताच मुखारी गरुडार बसल्याची बार सूर्याल तेज तांगेलांत दिसत असं गौर मुखमुनी पाया पडतानी म्हणटा मग एकची आशा की राय आणि तागेल सैन आयला पडे तांक एक म्हाका चांग आदर सत्कार करची तशी तू म्हाका हे करी म्हण मेक मी एलिजिबल देव ताका कसं दिता चिंतामणी दिता चिंतामणी म्हळ्यार पुरे मन आशिले पूर्ण करतले चिंतामणी म्हणजे खाली आलोचन केले की ते जाता तशी ताका चिंतामणी दिवन सोडता मागीर ऋषी मुनी कसं करता आलोचन करता की मेगेले 1000 व्हड बंगली आसाची तयार जाता गार्डन तांत चंद फूल सुंदर पक्षी सुगंधी फूल हस्ती घोडो स्वादिष्ट जेवण हे पुराय इच्छे प्रमाणे निर्माण जाता रायाक भितर आपयता नावच्याक लायक व्यवस्था करता लायक तांकां पुरे चंचंदीचे कुमारिका असताची थंय डान्स करता असताची राय चकीत जाता आता खंय देखून हे ऋषीले इतले पुराय आयले शक्ती तागेले खंयची शक्तीन गेल्या की ताणें तपस्या केली की तागेले कसले रत्न मेळ्ळे ताका रात्री लायक कोण न्हिदता मोमोच मांचारी आणि पुरे उश्चे आणि सुताक पुरे कुमारिका आसून रात्री न्हिदताच पुरे लायक कोण जेवण करून सकाळ उठयताना पळयताना कसलेय ना एव्हरीथिंग गॉन राय मस्त दुखी जाता आणि मनान निर्धार करता की म्हाका ते रत्न जावकाची म्हणून वापास वता राज्याक विरोचन म्हण तागेले एक मिनिस्टर आपयता की थंय वचून ते ऋषीले बस आणि ते चिंतामणी रत्न घेऊन यो मग ते जाय गौरमुखी ऋषी मंत्रीक वापस पेटयता क्रूर मनीषा तुगेल खातीर हो जागो हे तुगेल वरी राबचे जाणाक नाही म्हूण म्हणटा हो जागो मंत्री वापस वचून दुर्जयाक सांगता की ऋषी नशेश म्हणला रायाक मस्त कोप येता आणि राय वता थंय लढाई करच्याक जबरदस्तीन तांडून घेवच्याक रत्न मागीर ताचे सुरवेक तो नीला म्हणून तागेले एक मंत्री असता तो म्हणटा हांव वचून घेवन येता राबो थंय वतना भितरी हो येता ऋषीमुनी येता आणि त्या रत्न दवरलेले जाग्यारी यज्ञ जाग्यारी थंय वतनाची रत्ना दखून पुरे मस्त सेन येवच्या स्टार्ट जाता हजारो सैनिक पुरे बाहेर येवन नील मंत्री लेगी पुराय सैनिक प्रतिकार करून हरयताची दुर्जय राया मस्त कोप येता आता तर हांव वचून ते रत्न घेता ऋषी थंय रग्नशालेले वतून दिपरां करू हाता असता ते भितर ते राय पाय दवरता सकल गौरमुखी मुनी पळयता राय स्वता आयला म्हणून तांकां वपास विष्णुली आराधना करता तप करता की तांगेल मना येता की हे चिंतामणी रत्न म्हणू ताजे निमित्तच हे पुरे जाता असं म्हणून देव प्रकट जाता आणि निमगीता कसं जेवका तुका म्हणून गौरमुख ऋषी म्हणटा हे दुर्जय रायाक आणि तागेले सगळे सैन्याक नष्ट करून सोडाची एक निमिष भितरी विष्णू देव तांकां गोबर करून सोडता देवगण विष्णू गौरमुख ऋषी म्हणटाची राक्षसी राया दुर्जयाक एक निमिष भितर हांगा मरण पावलो म्हणून ह्या अरण्याचे नाव आम्ही नैमिषरण्य म्हणून नाव पडतले येवची काला भितरी व्हड तीर्थस्थळ म्हणून ब्राह्मण हाका नमगतलीची ह्या जाग्यारी सदांची यज्ञ जातले आणि हवन हांगाच्या हांवाची जावन यज्ञ पुरुष जातलो विष्णू स्वतः म्हणटा शिला चक्रवर्ती विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर म्हणटाची नैमिषरण्य हे शब्दाचे एक अर्थ खास करून म्हळ्यार आम्ही ते कशी मनुष्यांत कशी घेवका की आमगेलंत भितर आशिल्ले पुरे हृदय आशिल्ले शत्रुरूपी वासना राग कोप हे पुराय ह्या जाग्यार गेले की नष्ट जावका ते आम्ही
नैमिषारण्याचे महात्म्य वराह पुराणाचे ऐकून घेतले. नेक्स्ट स्लाइड करा माय. एक मिनिट गो बॅक. एक अनेक एक सहानी कथा असं ब्रह्मचक्राची ताजे नैमिषारण्याची ताजीच एक कथा असं मस्त मस्त कथा असं नैमिषारण्य मस्त पुराणा भितरी बरोवन असं वायू पुराणांतू शिवपुराण ब्रह्मांड पुराण मस्त पुराणाची उल्लेख असं म्हणजे एक ताजी स्टोरी असं की ब्रह्मलेख असं ब्रह्मपुराणाची की मस्त संती येताची संती येवन निमगी ताची ब्रह्माक की तप करच्याक सगळ्यांक चांग जाग खंयचो म्हणून ब्राह्मण म्हणटाची ब्रह्म म्हणटा की हांव एक चक्र सोडता आणि ते सूर्या इतले तेजस्वी चक्र असताना आणि त्या प्रक्षेपित करता ते वचून खंयची जाग्यार पडता पळय अशी गुण खंयची जाग्यार पडता तोची भारी चांग जाग तप करच्याक. ब्रह्मांड पुराणा बरयला की ते चक्र अशी गुण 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 नैमिषा नावानं प्रसिद्ध जातले. ते खंय पडता पळय ब्रह्म म्हणटा ते जागो नैमिषारण्य म्हणून नावानं मस्त फेमस जातले म्हणून प्रसिद्ध जातले आणि ते पवित्र स्थळ पुराय गोड ऋषी मुनी थंय पवित्र त्या स्थळार येऊन त्यांनी तप करतलीची म्हणून आणि ताज निमित्ताची ते अनेक एक स्टोरी असं ताज निमित्त ह्या जाग्याचे नाव पडले नैमिषारण्य. ते चक्र वचून पडले जाग्यारी एक तळ असं त्या तळ्याचे नाव त्यांनी चक्र नैमिषारण्य म्हणून हे रान्ना भितर असं ते चक्र पडले जाग्याक नाव नैमिषारण्य म्हणटाचे. अनेक एक सान स्टोरी असं द्वापर युगा भितरी 80,000 ऋषी मुनी सौनक मुनी असून यज्ञ करता आशिल्लीची कलियुगाचे पुरे दोष प्रतिकार करच्याक. पुराय जण वापस ब्रह्माला चमकलीची की आमकां हांगा यज्ञ करचे असं कलियुगाचे दुष्ट परिणाम निरर्थक जातले अशी खंयची जाग असं म्हणून ब्रह्मा पर वापस म्हणटा की हांव हे चक्र सोडता तुम्ही फॉलो कराची आणि ताजे मेन म्हळ्यार गुण ते खंय पडता तोची जागो सगळ्यांचे चांग म्हणून. मागीर ते चक्र वता वता वचता असता मुखार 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 वता गर्भोदक महासागरा भितर वचून ट्राय करता. तेदोळ भितर पुराय ऋषी मुनी मस्त भिवन वताची की हे उदका भितर गेल्यार चक्र पुरे उदक भायर येवन देर विल बी अ फ्लड म्हळ्यार पुरे उदक येवन हांगा बुडतली धरती बुडतली म्हणून पुराय भिवन वताची. ताणी पुराय दुर्गा देवीला एक प्रार्थना करताची की हे चक्र बंद करियात म्हणून. दुर्गा देवी प्रसन्न जावन येता आणि ते मुखार वच्चे ते बंद करून दिता. ते चक्र पडलेल्या जाग्याक स्पष्ट जाता की ते व्हड तीर्थस्थळ जातले म्हणून दुर्गा देवी सांगून दिता. आणि तीच जागा मस्त वर्षानंतर ऑलमोस्ट 1900 अंतू ब्रिटिशर त्या जाग्यार आयलीची आणि तांणी पळयले की हे कितले खोल आस म्हणून पळया म्हणून एक चेन घालता गेलीची 1.5 माइल्स भितर गेल्यार ते चेन पावयना नाल्यार तांणी ते बंद केले. मागीर ताजे नंतर हे मस्त व्हड तीर्थस्थळ म्हणून आता मस्त फेमस असं पुराय जाणांना ऍक्च्युली हांव हे वाजिता आसतना म्हाकाय मना आयले की हांव एक पाटी वचका ह्या जाग्यारी म्हणून. अशी मना दवरून आमी नेक्स्ट हें करूया एक ट्राय करूया ह्या जाग्यार वचपाक पुराय जाणांना. एक पाय दवरल्यारीची ते पुरे पाप नष्ट जात म्हणून म्हणटाची. ह्या ताजे एक काणी जाली आता थोडेची श्लोका म्हणूया पुराणाचे. कोणाक सांगतास की हा नैमिषे निर्मिषे क्षेत्रे रसाय सौनकादय शत्रत् स्वर्गलोकाय सहस्र सन्मान असत. Anybody wants to repeat? हरे कृष्णा. नैमिषे क्षेत्रे ऋषय शौनकादयः सत्र स्वर्गाय लोकाय सहस्र सममासतः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. कोणाके मुंचास की वापस. हरे कृष्ण माताजी. हरे नैमिषे कृष्णा. निमिष क्षेत्रे ऋषय शौनकादयः सत्रं स्वर्गाय लोकाय सहस्र सममासत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अनिके कोणाके मुंचास की हा म्हणता माताजी.
हरे कृष्ण मनोज ma'am. हरे कृष्ण नैमिषे निमिष क्षेत्रे ऋषया शौनकादयः सत्रं स्वर्गाय लोकाय सहस्र सममासत. हरे कृष्ण. Translation ना. Hare Krishna, please go ahead. नैमिषे निमिषे क्षेत्रे शौनकादयः सत्रं स्वर्गाय लोकाय सहस्रसमामस आसक्तः. हरे Very nice. कृष्णा. Hare Krishna. Anybody else? कोणाक म्हणचे आस की आणि ट्रान्सलेशन ना की एक इतले चांग पवित्र जाग असं नैमिषारण्य की सौनका ऋषी बोटू त्यांनी पुरा जण मेळ न्हू 1000 years थंय सॅक्रिफायस केला आणि ते पुरा त्यांनी कृष्णाल खातीर आणि तागे डिवोटीज खातीर मस्त थंय असेंबल करून इतले थंय पुण्याच जागो की थंय गेल्यारी आमी फुल्ल आमगेले पुराय पाप नष्ट जाता म्हणून. माय नेक्स्ट स्लाइड. हे ऑलरेडी सांगले. Go to the next one. This also I already told 80,000 sages. त्याची सुरवेज कळली. ग्लोरिफिकेशन पुराण भितर बरेला तत्सच नैमिषं गच्छेत् पुण्यद्विज निषेवितं तत्र नित्य निवासाति ब्रह्मदेव गणासह. म्हणका की कोणाय म्हणताच की somebody wants to repeat? तत्सचैनिमेषं गच्छेत् पुण्यद्विज निषेवितं तत्र नित्य निवेसाति ब्रह्मदेव गणसः. नारद मुनीनं युधिष्ठिराक रायाक सांगिल म्हणे ब्राह्मणांक नित्य यज्ञ करचे आशिल पवित्र स्थळ नैमिषारण्याचे प्रतीक मनशानं हांगा वचकाची ची म्हण. ब्रह्म आणि ब्रह्माने स्वतः थंय मस्त विंगड विंगड देवगणा वटून वचून तप केला म्हणून. नैमिषं प्रथमानस्य पापं यशदं प्रणश्यति प्रविष्ट मनस्त नरा सर्व पापमुच्यते. म्हणजे मनीष ते जाग्यार गेल्यारी नैमिषारण्य या जाग्यार गेल्यारी अर्ध थंय खाली हांव येता म्हणून आलोचन केले नाची अर्ध पाप नष्ट जाता म्हणून आणि मागीर स्वतः संकल्प करून थंय भेट दिल्यारी पुराय पाप मुक्त जाताची म्हणून बरोवन गेला पुराणात. तत्र मासं विदेस्तारु नैमिषे तीर्थ तत्पर्य पृथ्वीन्यानि तीर्थानि नैमिषेतानि भारत म्हणून. ते चक्र खंय वचून पडलेले ते देवाचे सूर झालेले आणि घेऊन पडलेले जागो म्हणजे घुवन ते पडलेले जाग्याक चक्र तीर्थ म्हणून नाव पडला म्हणून म्हणला आणि ताचे आताच नाव नैमिषारण्य. भारतवर्षारी या भूमीर आशिल पुराय तीर्थस्थळांतू नैमिषारण्य असं आणि कोणेय थंय नियंत्रण करता कोण इंद्रिया वैरी कंट्रोल करून नियंत्रण करता नैमिषारण्याचे ताळ्या भितर नाचता ताका राजसूय यज्ञ केलेले पुण्य मेळटा. नेक्स्ट. अभिषेकं तत्र कृत्वा नित्य नियतासन राजसूयस्य यज्ञस्य फलं प्राप्नोति मानव. फलं प्राप्नोति मानव
पुण्यत सप्तम चैव कूलं भारत सातमा यस्य यज्ञ नैमिषे प्राण उपास पारायण समोदेत स्वर्गलोकस्त एवं आयुर्मनीसन मानीसिन नित्यं मेधयं च पुण्यं च नैमिषं निपसातमम्. म्हणजे ज्या इतले उत्कृष्ट असं इतले शुद्ध असं की थंय गेल्यार संत मनुष्य नैमिषारण्य सोडची ताका वयची ग्रहाची प्रती जाता. ताका वय ताज्या ते वैरी नैमिषारण्य थंय आणि थंय आनंदाने तो वैरी राबता म्हूण पुण्य घेऊन. कोणाक म्हणचे आस की हे पद्म पुराणाचे ऍक्च्युली हे स्क्रीन म्हाका मस्त सांज जाता फोना भितर कनेक्ट केला. हरे कृष्ण. हरे कृष्णा. त्रेत्रायं नैमिषं स्मृतं पद्मपुराण 1.34.225 तीर्थे तु नैमिषं नाम सर्वतीर्थफलप्रदम्. पद्मपुराण 1.11.6 य प्रयाति सपूतात्मा नारायण पुरं व्रजेत. पद्मपुराण 1.11.9 कुरुक्षेत्रं कृते तीर्थं त्रेत्रायां पुष्करं स्मृतं द्वापरे नैमिषारण्यं नवम कंदम कलौ किला. मुक्ति संकलिनी तंत्र. हरे कृष्णा. माताजी. मुरलीधर प्रभु. यस माताजी. I am done. हरे कृष्णा. थँक यू व्हेरी मच हरे माताजी. कृष्ण. मस्त मस्त धन्यवाद माताजी तुमका. स्फूर्तीबाई माताजी तुम्ही असायचो ऑनलाईन. पहिले एक मिनिट माफ प्रभूजी, एक मिनिट. त्यांनी the previous screen खाली ये लास्ट स्लाइड एक तवरला. yes माताजी. No, you carry on. तेत्रायं नैमिषं स्मृतं पद्मपुराण. स्फूर्ती माताजी रेडी असं म्हणजे कंटिन्यू करूयात. माताजी तुम्ही कसं सांगता आशिल्ल्याची. सॉरी. नाही I was talking next slide. त्रेतायं नैमिषं स्मृतं पद्मपुराण 1.34.225 तीर्थ तु नैमिषं नाम सर्वतीर्थफलपदम्. पद्मपुराण 1.11.6 य प्रयति सापुतात्मा नारायण पुराण व्रजेत. पद्मपुराण 1.11.9 कुरुक्षेत्रं कृते तीर्थं त्रेतयां पुष्करं स्मृतं द्वापरे नैमिषारण्य नवम कंदम कलौ किल. ऍक्च्युली हांतू बरयला की सत्युगा भितरी कुरुक्षेत्र सगळ्यांक महत्वाची जाग आशिल्लो आणि त्रेता युगांतू पुष्कर म्हूण जागो मस्त फेमस आशिल्लो. द्वापरांत भितरी नैमिषारण्य आणि आता कलियुगा भितरी नवद्वीप महत्वाचे तीर्थस्थळ म्हणून. हरे कृष्णा. थँक यू व्हेरी हरे मच कृष्ण. माताजी तुमका.